सरकारं बंगलादेश सरकार व अनया निजी लागायात नेपाःया जलविद्युत लागाय् लाय् दुथ्याकेत इनाप याःगु दु। ऊर्जा, जलस्रोत तथा सिँचाइ मन्त्री वर्षमान पुन अनन्तं ऊर्जा लागाय् बंगलादेशं सरकारलिसें निजी लागाय् लाय् तइपिन्त लाय् दुथ्याकेत इनाप याःगु खः। नेपाःया लागि बंगलादेशया राजदूत मास्की बिन्ते साम्स नाप वंगु बिहिबाः सिंहदरबारय् च्वंगु मन्त्रालयस जूगु नापलाय् ज्याय् मन्त्री पुनं नेपाःया ऊर्जा लागाय् लगानी मैत्री लकस दय्कागुलिं लाय् तइबलय् सुरक्षा जुइगुलिं ढुक्क जुइत इनाप यानादिल। राजदूत साम्स थःगु 4 दँया कार्यकाल पूंकाः छुं दिं लिपा हे थःगु देय् बंगलादेश लिहां झायादी। नेपाः व बंगलादेश दथुइ 2075 साल भदौ 28 ढाकाय् जूगु पावर एन्ड इनर्जी सम्मेलनय् बंगलादेशं नेपाःपाखें सन् 2040 दुने 9000 मेगावाट मत न्याना कायेगु सम्बन्धी निगू पक्ष दथुइ सम्झौताय् लहाचिं जूगु खः। कोभिड-19 या हुनिं दिनाच्वंगु उच्च स्तरीय भ्रमण महामारी क्वचाय्वं हे न्ह्याइगु व नेपाःया ऊर्जा लागाय् लाय् तयेगु मू खाकाया खँय् खँल्हाबल्हा जुइगु राजदूत साम्सं न्ह्यथनादिल।